samsone Taka सदा कालापल्या कराराच उघडा ससा सर्वेस्पर samsone Taka सदा कालापल्या कराराच उघडा ससा सर्वेस्पराक वाकणा त्याचे नावर सिया परसामध्ये ताची कार्या परगट करा ताका तुम्ही गीता गाया ताचे वगळे उचारा ताची सर्वमहत् कार्या बघूया सर्वेस्पर samsone ताका सदा कालापल्या कराराच उघडा ससा ताच्या पवित्र नावानं बी महान बोगा सर्वेस्पराक सोदलेल्याची काळजा संतोष बरी जावं सर्वेस्पराचो आनी ताचे पदवेचो आसरो घेया तिसरा ताचे मुखाबळ सोदीत रावा सर्वेस्पर samsone ताका सदा कालापल्या कराराच उघडा ससा ताच्या चाकरा अब्रामाच्या भुरग्यांक बाळांनो ताणे वेचून काढलेल्या इस्रायेलाच्या संततीच्यानो सर्वेस्परान केल्या असर्या विस्मितांचो उगडास काढा ताणे उसारलेले न्याय निर्णय तुमचे पोटी काढा सर्वेस्पर samsone ताका सदा कालापल्या कराराच उघडा ससा ताणे केले बासवणे सहसान तकल्या पर्यान ताणे केल्या सोल्याचो सदा काल ताका उघडा ससा ताणे अब्रामा सोवेन केल्लो करार इसाक सपुतकाक दिल्ली बाज तिसरी सर्वेस्पर samsone ताका सदा कालापल्या कराराच उघडा ससा सर्वेस्पर samsone ताका सदा कालापल्या कराराच उघडा ससा Alleluia, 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 alleluia. Adi maga portian portian, ani sebarterani. प्रभद्या मुखान देवांच्या पूर्वसा लागी उलयलो पूण ह्या शेवटीच्या काळार आपल्या पुता मारिफा तो आमचे लागी उलयलो Alleluia,
Haleluya.